इंसानियत अञा ज़िंदा आहे जो मिसाल साबित करे ॾेखारियो हमदर्द फ्री एम्बुलेंस सर्विस जी रेस्क्यू टीम, जेका पंहिंजे मामूल मूजिबि हमदर्द फ्री एम्बुलेंस सर्विस जी ऑफिस में मौजूदु हुई त ओचितो रोड तां हिकु औरत ऐं मर्द नंढड़े ॿार जे लाश खे मोटरसाइकिल ते खणी वञी रहिया हुआ त ओचितो हमदर्द रेस्क्यू टीम जे इंचार्ज इक़बाल रिंद जी मथे नज़र पई। खेनि रोके हाल अहिवाल पुछियो, जंहिं ते हमरा पंहिंजो तारुफ़ हीरो कोहली वेठल नकुर ॻोठ करायो। संदसि चवण हो त संदसि ॿारड़ो 8 महीननि जो विजय कुमार कोहली नवाब शाह जी सरकारी अस्पताल में फ़ौत थी वियो। इंतज़ामिया पारां सरकारी एम्बुलेंस ॾियण खां इनकार कयो वियो, जॾहिं त प्राइवेट एम्बुलेंस करण जेतिरी माली सख़्त न हुई। इन करे ॿचिड़े जे लाश खे मोटरसाइकिल ते खणी ॻोठ वञी रहिया आहियूं। संदसि कहाणी ॿुधण बाद हमदर्द रेस्क्यू टीम जे इंचार्ज इक़बाल रिंद संदन मोटरसाइकिल तां लाश खणी हमदर्द फ्री एम्बुलेंस ज़रिए ॻोठ नकुर पहुचायो। वाक़े बाद इक़बाल रिंद मीडिया के ॿुधायो त रोज़ानियूं जी बुनियाद ते केतिरा ई दिलि ॾिखोईंदड़ वाक़िया ॾिसंदा आहियूं, पर अॼु जे वाक़े जीउ झोरे छॾियो आहे ऐं रियासती इदारनि मथां कई सुवाल उभारिया आहिनि त सरकारी अस्पतालनि में करोड़नि जी बजट किथां थी वञे ऐं डीज़ल जे बहाने लखें रुपया माहवार पैसा किथां था वञनि ऐं बेपोच माण्हुनि खे सरकारी एम्बुलेंस छो नथी ॾिनी वञे।